ओए खुशबू समरना जी ककरी भली तो में सचल जू सिटरूं भी धड़कन पयूं तो में बेदल जू वायूं भी करकन पयूं तो में सामीअ जा मटका भी भरजन पया तो में ख्वाबन जा खुटका भी भरजन पया तो में वण वण जा वाका भी बुधजन पया तो में सोचुन जा भुड़का भी बुधजन पया तुझी अज़मत जे आडो झुकन थियूं सदियूं तेज तूफान तकड़ियूं वहन थियूं नदियूं तुझे मुर्की त मेहरान मुर्की पवे तुझे भड़की त मेहरान भड़की पवे तुझे रग रग में दरवेश तस्बीहूं पढ़न तुझे चक चक ते कतियूं सितारा उड़न तुझे विख्यू किते वासींग नाचू नचन तुझा मेला नफीलूं नगारा वजन तुझा नांगा मलंगा धमालू हणन तुझे मस्तन जी मस्ती अलसी थिए शाल खुशहाल पंहिंजी ही बस्ती थिए तुझ सोनियूं ऐं ससियूं ॼमन थियूं वञा तुंहिंजा कूंदर बि माऊं ॼणन थियूं वञा साॻियो सूर्य न साॻियो को धोधो थियो तुंहिंजी तारीख़ सां केॾो धोखो थियो ज़हन साॻियो मगर अंदर साॻियो न फिक्र साॻियो मगर जिगर साॻियो न तुंहिंजा मोहे जा खंडर नज़ारा लॻा तुंहिंजा आसार केॾा न प्यारा लॻा तुंहिंजी तहज़ीब केॾी पुराणी लिपी को त पढ़ंदो ई कढ़ंदो ई राणी लिपी तुंहिंजी माज़ीअ जी तारीख़ झिमरियूं हणे तुंहिंजी माज़ीअ जी तारीख़ झिमरियूं हणे हाल तुंहिंजो न तोखे न कंहिंखे वणे तोखां कहिड़े ज़ुल्म जी कहाणी पुछां छा कहाणी आहे पंहिंजी पुॼाणी पुछां तोखां हिकिड़ो त पुनहलो खसियो वियो देस मुंहिंजो समूरो ई लुटियो वियो तोखे दाग़नि ई ॾेरनि ॾुखोयो घणो मूंखे पंहिंजनि ई उज़वनि बि लोयो घणो तोला छपर बि छाटूं मुकियूं केतिरियूं मूं ते पंहिंजनि जूं कातियूं उभियूं केतिरियूं तो त बंभोर बाहियूं लॻाए छॾियूं मूं ते आयूं सदाई तबाहियूं घणियूं तोखे वेटना मूंखे लखनि आबाहुनि में काबू कयो मूंखे वेटनाम ज़िलो कंहिं दादू कयो थोरो मंछर जो पाणी अबालो त ॾिस हाल हीरा ही धरतीअ धड़नि जा त ॾिस सिंध जीजल ते सूरन सथा ॾिस सिंध जीजल ते टेंकुनि जथा ॾिस सिंध जीजल जा प्यासा ई दरिया त ॾिस सिंध जीजल जा चरिया ई खरिया त ॾिस सिंध जीजल सां कल्लू रहाञा त ॾिस सिंध जीजल जा थिया जेके भाङा त ॾिस तोखां कहिड़े ज़ुल्म जी कहाणी पुछां छा कहाणी आहे पंहिंजी पुॼाणी पुछां